गोपिया कौन कि तू मन दुखरे बसीचु तो स्त्री सागरे नहीं कौन कि तुम दीटा खेटिया खेटी लगे कि कौन कहबी शांत दुख कहबी ना सुख कहबी ना दिए निबेवा कथा कहबी डाकिले पाखकू आसुनी बंधने घरे बसुनी खुंदी होई पाखे बसुनी मन खोली किछि भासुनी मुरुकी मुरुकी हसुनी सरधारे देली कोरे फुलटा खोसरे नेता खुसुनी मो गोपे बिना हुरदटा मोर फाटी जाउछि शांत केड़ा घर बहु को पेटा जी छुहा
କହିବୁନେ ତେଲୁ ମୁଁ ତୋତେ କହିବି ସେ ତେଲୁ ରାତି ଯିବ ପଛେ ପାଇଲୁ ଆମ ପୁରାଣ ସରିବ ନାହିଁ ମୋର କଳି ଏଇଠି ରଖିବା ଆଲୋ ତୋର ମୋର କଳି ଏଇଠି ରଖିବା ରାଣ ଖାଉଛି ଯାହାକୁ କହିବୁ ଆଣିଦେବି ଲୋମୁହିଁ ଟିକେ କଥାରେ ଗାଁ ଦାଣ୍ଡରେ ମହତ ସାରିବା ନାହିଁ ହଉ ହଉ ତମ କଥା ରହିଲା